रहा था हिना रबानी खरसाबा किसी कीमत पर इंडिया के साथ बात करने के लिए भी तैयार है। जो न्यूक्लियर एसेट्स हैं उसके हवाले से भी दबाव डाल सकें, तरफ जा रहे हैं। मैंने कहा कहते सरेंडर और फिर पाकिस्तान को मुख्तलिफ हिस्सों में तोड़ दें। नमस्कार दोस्तों, आपका बहुत बहुत स्वागत है अपने न्यू अपडेट्स चैनल में। दोस्तों, रिसेंटली पाकिस्तान में डॉलर अब 255 का हो चुका है और एक्सपर्ट की माने तो ये और भी बढ़ सकता है, लगभग 300 के पार होने की भी संभावना है। और इसी दौरान पाकिस्तान पे 2.5 खरब पाकिस्तानी रुपए में कर्जा बढ़ चुका है, यानी कि हर एक पाकिस्तानी पर 1 लाख से 1.5 लाख का कर्जा बढ़ चुका है। और अब इस वक्त हालत ऐसी है कि पाकिस्तान भारत के साथ बात करने के लिए तड़प रहा है कि कहीं से अंधेरे में उजाला नजर आ जाए भारत से बात करके। और IMF पाकिस्तान को सर्कस वाले झूले में झूला खिला रहा है नेक्स्ट IMF डील के लिए। चलिए वीडियो शुरू करते हैं और पाकिस्तान की हालत के बारे में पाकिस्तानी एंकरों का रोना देख लेते हैं। जय हिंद, जय भारत। ये अपने मुखालिफिन को बेघर करेंगे, उनके घरों से उनको निकालेंगे, उनकी जायदादों पर कब्ज़ा करेंगे। ये नए पाकिस्तान का तस्वुर है। ये जो रिजीम चेंज है ये उसकी प्रायोरिटीज़ हैं। डॉलर आज एक दिन में 24 रुपए का उसमें फ़र्क आया है और डिप्रिशिएट हुई है पाकिस्तानी करेंसी। 2.5 खरब रुपए का बैठे बैठे आपका इजाफा हो गया है आपके कर्ज़े में। और आने वाले दिनों में जो इम्पैक्ट होगा इसका, जो तेल की कीमत जाएगी, जो दूध की कीमत जाएगी, जो बाकी दूसरी चीज़ों की जो कीमतें हैं वो बढ़ेंगी, उसका इम्पैक्ट जो है वो मेरी और आपकी ज़िंदगियों को किस तरह तंग करेगा। और फिर और हमेशा हमें हमारे जो सर है वो शर्म से झुकते रहें। देखिए जनरल साहब, आपने जो बात कही, ये जो आज अगर किसी को मारा पीटा जा रहा है, कपड़े उतारे जा रहे हैं, तो हम उसे गलत कह रहे हैं। कल जो हुआ था वो भी गलत था, और अगर आने वाले दिनों में कोई करेगा तो हम उसको भी गलत कहेंगे। जो गलत बात है उसको हम कभी इंडोर्स नहीं कर सकते। लेकिन आज अभी जिस तरीके से शेख रशीद के घर ऑपरेशन की तैयारियां, उनको घर से लाल हवेली से उनको निकालने का मंसूबा, और शेख रशीद साहब ने जो आज लाहौर में गुफ्तगू की है कि उजरती कातलों के ज़रिए फिर दोबारा इमरान खान पर हमला किया जाएगा, उसको हटाने का मंसूबा बनाया जा रहा है, उसके नाम पे ऊपर क्रॉस लगा दिया गया है। ये जो अमेरिकी डेलीगेशन आया हुआ था, आप मुझसे ज़्यादा बाखबर हैं, और यहाँ पर जो वो मुज़ाकरात करके गया है, अब IMF का मिशन भी आ रहा है। आज मैं सुन रहा था हिना रबानी खरसाबा किसी कीमत पर इंडिया के साथ बात करने के लिए भी तैयार हैं, मुकम्मल तौर पे लेट गए हैं। चाइना का जो पाकिस्तान में के अंदर जो भी था CPEC के हवाले से एक्टिविटी, जो लोग समझने वाले हैं, जानने वाले हैं, वो कहते हैं कि ऑलमोस्ट वो रुक चुका है। तो बेच दिया इस मुल्क को, और अब ये इलेक्शंस भी नहीं करवाना चाहते, आगे लेके जाना चाहते हैं। पकड़ धकड़ का सिलसिला आज सहाफ़ी पाकिस्तान के पूरी पाकिस्तान में सरापा एहतजाज, हर प्रेस क्लब पर स्याह परचम, पर्चे दर्ज किए जा रहे हैं, और पैमरा एक्ट के ज़रिए आवाज़ों को खामोश कराने की कोशिश की जा रही है। ये तो ऐसे है जैसे तलवारें सौंध कर आ गए हैं और सबको खामोश कराना चाहते हैं। जनरल साहब देखिए समी, बात ये है कि जो कुछ भी हुक्मरान करता है वो अपने मुफाद के लिए करता है, और हम जानते हैं कि ये 2-3 पार्टियां जो हैं ये अपनी औलादों के मुफाद के लिए कर रही हैं। इन्होंने आगे अपने बच्चे तैयार किए हैं। इनको पाकिस्तान तो नहीं, कोई पाकिस्तान से तो हमदर्दी नहीं है। इनकी जायदादें भी बाहर चलेगी, दौलत भी बाहर चलेगी। अब चीज ये है कि ये तो पाकिस्तान के अवाम को सोचना चाहिए। श्रीलंका में अगर एक चीज हो सकती थी तो पाकिस्तान में नहीं हो सकती। हम लोग श्रीलंका के लोगों से भी गए गुजरे। असल चीज ये है कि अवाम का रिएक्शन देखिए। इमरान खान के ऊपर एक कातिलाना हमला हुआ और उसको वो आज दिन तक चलने से रह गया। उसको तो वो मारा जा सकता था, ये तो अल्लाह ताला ने उसकी जिंदगी रखी, बच गया। इन्होंने तो कोई कसर नहीं छोड़ी। लेकिन अवाम का रिएक्शन किधर है? क्या अवाम ने इस चीज को इस अंदाज से देखा कि वाकई इसकी जिंदगी खत्म की जा रही थी? और हमें इस चीज अगर अपना लीडर आपने बचाना है तो फिर आपका कोई रिएक्शन होना चाहिए था बड़ा शदीद किस्म का। इससे बढ़ के तो और कोई चीज हो ही नहीं सकती। आज भी हम समझते हैं कि ये इसका हो सकता है कल को डॉक्टर रिजवान और मकसूद चपरासी जैसा कोई इंजाम हो जाए, क्योंकि ये लोग तो माहिर इन कामों के। तो उस सूरत में अगर अवाम खड़े हो जाते हैं तो मैं नहीं समझता कि कोई हुकूमत, कोई फौज, कोई पुलिस वो इतना मुकाबला कर सकती। सऊदी अरब आपको नहीं उस तरह से तामुन कर रहा, कतर आपके साथ अभी आपको पैसे नहीं दे रहा, चाइना आपको नहीं दे रहा। लेकिन
یہ جو رپورٹڈلی جو ڈیلیگیشن آیا ہوا تھا اور اس کے بعد جو امریکی سفیر کی ملاقاتیں اور اب IMF کا 31 جنوری کو جو ڈیلیگیشن ہے وہ آنے کے لیے تیار ہے ریویو کے لیے، یہ بتا رہا ہے کہ پیسے IMF سے مل جائیں گے، یہ بتا رہا ہے کہ ادھر بریک تھرو ہو گیا ہے۔ لیکن یہ جو بریک تھرو ہے صدیق جان، یہ تو جو آپ کا قرضہ ہے اس کو پے بیک کرنے کے لیے ہے۔ غریب آدمی کی زندگی میں تو کوئی فرق نہیں آئے گا، بلکہ جو پہلی شرط تھی ان کی، آپ ڈالر کو لے گئے ہیں 200، آج انٹر بینک ریٹ آپ کو پتہ ہے 250-55 روپے، یہ انٹر بینک ریٹ ہے، بالکل 55۔ تو آپ مجھے بتائیے کہ یہ قوم کہاں جائے گی، میں اور آپ کہاں جائیں گے؟ میں نے آپ کو بہت امپورٹنٹ ایک بات بتانی تھی، ابھی آپ کی بات سے مجھے یاد آ گئی ہے، یہ کہ سنا ہے کہ بالکل سرنڈر ہو گیا ٹوٹل، اور ہر چیز پہ سودے بازی ہو گئی ہے۔ آپ شبر صاحب کے حوالے سے کوئی بات کرنا چاہ رہے تھے؟ جی بالکل، شبر صاحب آج ہمارے 7 بجے کے پروگرام میں تھے، تو انہوں نے کہا جی معیشت آپ کی بیٹھ جائے گی اگلے 3 ماہ میں، آپ جو مرضی کر لیں۔ ان کو کہہ رہے تھے کہ میں اس دن سے کہہ رہا تھا جب سے ان کو مسلط کیا گیا تھا کہ اکانومی چلانا ان کے پاس کی بات نہیں ہے، لیکن پھر بھی ان کو رکھا گیا، 10 ماہ ہو گئے تو کوئی حل نہیں ہے۔ میں نے کہا کوئی تو حل بتائیں کہ آپ کہہ رہے ہیں کہ معیشت بیٹھ جائے گی اگلے 3 ماہ میں، کس طرح سے کوئی ایسے اقدامات کریں کہ نہ بیٹھے۔ انہوں نے کہا آپ اس طرف جا رہے ہیں۔ میں نے کہا کہ کہتے ہیں سرنڈر، کہتے ہیں آپ سرنڈر کرنے جا رہے ہیں امریکہ کے سامنے، اور انہوں نے کہا کہ جو تفصیلات ہیں وہ تفصیلات کہتے ہیں میں آپ ٹی وی پہ نہیں بتا سکتا کہ آپ کیا کیا بات ماننے جا رہے ہیں، اور لیکن اب وہ کہہ رہے ہیں کہ آپ سرنڈر جو ہے وہ کریں۔ اچھا، یہاں پر میں ناظرین آپ کو یہ بتانا چاہتا ہوں، میں نے پشاور میں عمران خان صاحب کا ایک انٹرویو کیا تھا جس میں انہوں نے بتایا تھا کہ کس طریقے سے یلغار کی جائے گی، معیشت کو کیسے برباد کیا جائے گا تاکہ ہمارے دشمن پاکستان کے جو نیوکلیئر ایسٹس ہیں اس کے حوالے سے بھی دباؤ ڈال سکیں اور پھر پاکستان کو مختلف حصوں میں توڑ دیں۔ یہ انہوں نے بتایا تھا۔ اس پر جیو نے، دوسرے چینلز نے عمران خان پر بڑے الزامات لگائے، بڑی ٹرانسمیشن کی، ہم نے بھی ان کا جواب دیا تھا۔ پھر جب جواب دیا ہر چیز کا تو 24 گھنٹے کے اندر اندر وہ سارے لفافے لفافیاں دوڑنے پر مجبور ہوئے اور پیمرا کو یہ آرڈر جاری کرنا پڑا کہ اب اس انٹرویو کا آپ ریپیٹ بھی نہیں دکھائیں گے کسی ریفرنس کے لیے۔ میں پیمرا کے اس آرڈر کی وجہ سے آج انٹرویو کا وہ حصہ آپ کو نہیں دکھا پا رہا جو عمران خان صاحب نے کہا تھا۔ آج جو کچھ ہو رہا ہے، عمران خان نے جون میں اپنے انٹرویو میں جو بول نیوز کو دیا، انہوں نے ہر چیز بتا دی تھی کہ یہ معیشت کو اس طرح برباد کریں گے، اس مقام تک لے آئیں گے جہاں ایک کمپلیٹ سرنڈر کرنا پڑے گا، ہر چیز بیچنی پڑے گی، اور اب $3.7 بلین آپ کے ریزروز رہ گئے ہیں، کوئی پیسہ نہیں ہے آپ کے پاس۔ امریکی آئے، انہوں نے ہر طرح آپ کے ساتھ بات کی، آپ لمبے پڑ گئے ان کے آگے، آپ نے کہا لے جاؤ جو آپ نے لے کے جانا ہے۔ اور اب IMF کا ریویو مشن جو ہے وہ آئے گا 31 سے 10 کے بیچ، اور وہ کیا منوائے گا، اس ملک کے غریب عوام پر کیا بوجھ لادا جائے گا، اور یہ عیاشیاں کرنے والے لوگ، کبھی آپ نے ان کے چہرے کا غرور، ان کی رونت دیکھی؟ آج جس طرح یہ پریس کانفرنسز پر جس